एगे छाती के पथल बना दियै। एगे छाती के पथल बना दियै। एगे पथल के छतिया बना दियै। जगदम्बा बना दियै गे पटना नगरी नगे। आहा हे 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 आहा। कहूँ कहूँ सीताराम भले तुलसी मुख में राम, जब बोलो तब सीताराम। एगे नहीं एगे मन सहे सिझलै। जगदम्बा नहीं सिलयाजू दीन गे। आ ओ जय हो दिनेश बाबू की। हरिणिया। हाँ स्वामीना। मांस सिझले कि नहीं सिझले? मांस के स्वामी। हाँ। अब पटना नगरी में कुछ नहीं बचता। हरिणिया, मांस नहीं सिझले की? एहे धनो जता धर्मो जैता। हरिणिया। कुछ नहीं भोग हेता। तू की बोले छो हो? मांस नहीं सिझले की? नहीं सिझले स्वामी। ठीक छै, हम बाबा महाराज। ए, हाँ गुरुदेव महाराज, अपने तो कहले बेटा के मुंडी कूट कर मांस से मिला दो हरिदास। मांस सीज के तैयारी भए जेतौ। लेकिन गुरुदेव, मांस का अभी तक कुछ नहीं भेलै महाराज। मांस नहीं सिजला? नहीं गुरुदेव। मांस नहीं सिजता हरि सेवक। महाराज, ई की बात करै छी अपने? हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तोहर मधु मांस नहीं सिजता। गुरुदेव, हरिदास अपने चरण के धूल से सरकार, ई बात नहीं कहियो सरकार। अपने कोई विधि लगा दियो कि मांस ताकि सीज जा, अपने भोजन क्या लियो गुरुदेव। हरि सेवक, एके गो उपाय छै। महाराज, अपने जे जे उपाय बतेबै, हरिदास झेले के लिए तैयार छे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। एक उपाय, तू अपना सती हरिणिया के हाँ गुरुदेव। दहना टांग चूल्हा में लगबो। की कहलिए सरकार? सती हरिणिया के दहना टांग चूल्हा में। चूल्हा में लगावे ले? हाँ। अच्छा, आगा बोलियो सरकार। और तू जैसे सती से हरि सेवक, हाँ। दहना हाथ से मधु मांस लारे पड़ता। ठीक छै हजूर। की कहलिए, हरिणिया के दहिना टांग चूल्हा में देले? हाँ, हरिणिया के हम दहना दहिना हाथ से लारबै। आ दहना हाथ से तू लारी हो। तब सीज जेते मधुमांस? तब मधु मांस सिज जेतो। ठीक छै गुरुदेव, अपने के आदेश के मुताबिक हम तुरंत शुरू कर देबै गुरुदेव। ठीक छै, जल्दी करो। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। गुरु महाराज बहुत बढ़िया जुक्ति लगा देलकै। की स्वामी? कहलकै, हे हरिदास, हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा दहो। हरिदास, तू दहिना हाथ से भोजन के ला रह, देखो मधुमांस सीज के तैयार भए जेतौ। हरिणिया बहुत बढ़िया जुक्ति लगा देलकै। हे हे जैलिए कयाजू दिन मारबई। हे हे जैलिए कयाजू मारबई। हरिणिया हे मर जइबै पटना हे हैया। ए ए ए जलिए आजू मरबा, ए जलिए गया मरबा। हरिनिया मरब है पटना गाना हो। हरिणिया। स्वामीनाथ। जल्दी लगाबू। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। एक सत के कारण संसार में इतने इतने बड़ा दुख। हरिणिया, अंत कला में दोनों प्राणी के भी जुक्ति लाग गेले आ यही अग्नि में जल के मर जेबै। असतई के कारण my Swami ji. सत के कारण my Swami ji. आये बारी बारी का जन्म पिया हुआ। बारी बारी जाना पिया हुआ। आये धनो गेला, धर्मो न गेला है। आहे धर्म गेला, बेटा हाथ के काहे देखी गजब नजर बानबई धैरा अजबान हो। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। हॉल में से बरद खुले के लिए तैयार छे स्वामी। ठीक छे, जल्दी करियो हरिणिया, जल्दी करियो। ए! और ये पुरस्कार को चलेंगे और आप हैं उमेश भगत। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बाढ़ होंगे, शेर भी सवा देंगे। और आइए आप हैं पहलाम चौक पर पान भंडार के पान भंडारन सिंटू, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में सेवा देंगे मां सरस्वती। एहो किया विधाना लिखला बाहा बाहा लिखला से बतक काहू हे हुआ। दान कैल कई हो हो दान कैल कई हो दान कैल कै हो दान कैल कै दान कैल कै बाबा धर्म के खाता में दान कैल कै बाबा धर्म के खाता में दान कैल कै दान कैल कहियो दान कैल कै हो दान कैल कै एहो दान कैल बाबा धर्म के खाता में दान कैल कै बाबा धर्म के खाता में दान कैल कै। 51 रुपया से नामो लिखल के 51 रुपया से नामो लिखल के नाम कैल कहियो नाम कैल के हो नाम कैल के एहो नाम कैल के बाबा धर्म के खाता में नाम कैल के बाबा धर्म के खाता में दान कैल के बाबा धर्म के खाता में दान कैल के बाबा धर्म के खाता में दान कैल के बाबा धर्म के खाता में ए और ये आप हैं तुलसियाई के रहने वाले सैनी सौ शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। सिर में से बंदेंगे मां सरस्वती। दानी बाबू के मनसा दिया ने पूरा है सरस्वती मां। हेलो एहो किया विधान में लिखलो आबा लिखल से बटका ताहु हे हौला। ए, ए, ए हो किया विधना लिखला। ए हो किया विधना लिखला। विधाता लिखला हो पतन नगर हो। और ये पुरस्कार पर चलिए आप हैं विकास कुमार तड़ियमा के रहने वाले हैं। और शुक्ला के मौसी, शुक्ला भाव के मौसी है। आइए शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ मौसी जी ने शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए भगवान इनके घर में विद्या की भंडार देंगे, धन दौलत के अपार देंगे, शेर में सेवा देंगे, उम्र को लंबी करेंगे। ए हो रे नाता हो विपतिया। ए हो रे नाता हो विपतिया। विधाता के करन दिहा ताहु हो। के भगवान आगे माता जी आगे तो हरे सुम रात के गई आगे परा में लग गई अली।